بسم الله الرحمن الرحيم yeah. عن تراض منكم ولا تقتلوا انفسكم ان الله كان بكم رحيما

अगरि कोई हिकिड़े कारीगर खे अजीर करे थो यानी छा किराए ते वठे थो त बाबा फलाणो कमु मुंहिंजो कर हाणे अगरि कारीगरु अचे थो पर मालिक जेको आहे जंहिं जे किराए ते हुनखे रखियो आहे उहो जेको आहे उन्हनि शयुनि खे मुहैया नथो करे सघे जंहिंजे ज़रिए उहो कमु करे अजीर आए, कम करें तो इन सूरत में मालक उनकी पूरी उजरत जो दियणी पवी उन अगर कोई किराए जगह कै वे तो आए, माल इलावा, अगर उन शुकसान रसाए तो जरूरी है उन जो नुकसान रसाओको है मालिक के भरे दें उन अगर किराए वो इहो शर्त करे थो त बाबा हीअ शइ जेका मां तोखे ॾेई रहियो आहियां इहा फ़क़ति तोखे ई इस्तेमालु करणी आहे ॿिए खे किराए ते न ॾिजांइ त इन सूरत में किराएदार खे हक़ु न आहे त उन शइ खे ॿिए माण्हू खे किराए ते ॾिए उनखां अलावा किराए जे आकाम जा हिकु ॿियो हुकुम जेको तव्हांजी ख़िदमत अर्ज़ु कयां थो हीअ आहे त मसल जेको माण्हू किराए ते काई शइ या ज़मीन या हिकिड़ी गाॾी ॾेई रहियो आहे उहो किराए ते वठणु वारे खां जेको आहे कुझु पैसा अमानत तौरु नथो वठी सघे उनखे चई मसलनि त बाबा अगरि तूं मूंखे मसलनि हिकु लखु रुपियो अमानत तौरु मूं वटि रखंदे त मां तोखां किरायो घटि वठंदुसि अहिड़े तरीक़े सां हू जेको आहे माना अमानत वठी हुन खां आ उनके वह शराये दिए पैसा तमाम मस घ वेस चवन था इोज सही समझो तो व्याज है व्याज हुकुम रखे अल यो जो यो तो अलबत्त अगर इोई किराए वो शख्स है इो अगले माँ के शराय दे फुल किराए तो फी कीमत में पर इन शर्त से एतरा पेसा मुख्य कर्ज दिए जेके पैसा मां तोखे किराए जी मुदत जेको आहे मस साल या हिकु महीनो तोखे किराए ते शइ ॾिनी आहे इन मुदत पूरी थियण वक़्तु मां तोखे इहा इहे जेके पैसा तुंहिंजो कर्ज़ु वापसि इन सूरत में कोई बि एतिराज़ु नाहे इहा सूरत सही आहे अलबता उहो जेके अमानत वारी सूरत अमानत तौर मूंखे ॾिए त मां किरायो घटि कयां इहो जेको आहे सूरत सही न आहे व्याज आहे बाक़ी अगरि कर्ज़ु तौर हुन खां वठे थो को बि जेको आहे एतिराज़ु को हाणे एक सुवाल एक घर जो फर्जंद जो कुट है वो घर जो कम कार करे तो मसलन घर में मजदूरी करे थो, आया उनका पेसा वी तो चवन था अगर यो कमकार पी जुम से करें तो हा उनका पैसा वी तो उन हक है तो जो पी का पैसा वे बाी जान मुरादों कम करे तो उजरत नी तो सके मथां चए थो मुफ़्त में अंजाम ॾियां इन करे जेको आहे हू पोवर पीउ खे चवणु मूंखे पैसा ॾिए न इन सूरत में पीउ खां पैसा नथो वठी सघे उजरत जे तौर ते हाणे जेको आहे किराए खां बाद हिकु ॿियो महूरतु आहे उहो ज जो महरूद आहे ज आलो जा जुआलो चवंदा आहिनि जुआलो चवंदा आहिनि हिन खे त कोई शख़्स आहे उहो कंहिंजे लाइ कोई पैसा करार ॾिए थो चए थो बाबा अगरि कोई मुंहिंजे लाइ फलाणो कमु कंदो अगरि या कंहिं मुशख़्स माण्हू खे चए थो अगरि तूं मुंहिंजो फुलाणो कमु कंदे त मां तोखे हेतिरा पेसा जेको आहे ॾींदुसि इन सूरत में जेको आहे अगरि अॻिलो माण्हू उहो कमु करे थो अचे त उन चवंदा अजीर उहो बि अजीर आहे ऐं जंहिं चवंदुसि आमिल आहे जंहिं कमु कयो उनखे चवंदा आहिनि आमिल ऐं जंहिं माण्हूअ पैसा करार ॾिना आहिनि पैसा रखिया आहिनि त बाबा हीअं कमु कंदे त तोखे मां हेतिरा पैसा ॾींदुसि उनखे चवंदा आहिनि जेको आहे जाइल माना करार ॾियणु वारो जाइल चवंदा आहिनि करार ॾियणु वारो जंहिं पैसा करार ॾिना आहिनि त अगरि मुंहिंजो कम फलाणो कमु कई त तोखे जेको आहे फलाणा पेसा फलाणे हेतिरा पेसा जेको आहे ॾींदुसि ऐं जेको कमु करे अचे थो उनखे चवंदा आहिनि कमु करणु वारो या आमिल हाणे जो आले इजारे में फर्क़ कड़ो है चवलो जो है इजारो वो तर्फेन के दर्म्यान हों में अकद हों डे बो वे कबूल करें ठीक ए ज्आलो छा ई कर्फ़ आको जायल है जो आलो आए, करार दिणवी तरफों हुआ ज्वालो लेकिन किराए में इज़ारे में ज़रूरी आहे त ॿई तरफ़ जेके आहिनि राज़ी हुजनि उन शइ ते ऐं जेको इज़ारे ते काई शइ ॾिए थो उहो अर्ज़ु कयोसीं त उनखे मुजिर चवंदा आहिनि ऐं जुआले को ते कोई शइ ॾिए थो उनखे जाइल चवंदा आहिनि इज़ारे वारो मतिलबु हिकिड़ी शइ इज़ारे ते वठे थो इज़ारे ते मतिलबु हिकिड़ो माण्हू कमु करे थो किराए ते कमु करे चवंदा ऐं जेको माण्हू ज्वाले जे करे को कमु करे थो त उनखे चवंदा आहिनि आम आमिल अच्छा इज़ारे ऐं जुआल ज्वाले में फ़र्क़ु कहिड़ो आहे त इज़ारो जेको आहे छा थींदो आहे उन में त अजीर जेको आहे मिल्कियत जो जेको आहे मिल्कियत मां फ़ाइदो वठण जो जेको आहे मालिक थींदो आहे मालिक उन्हनि पैसनि जो मालिक थींदो किराए ते ॾेई वो पेशन जो मालिक थिंदो आए जो किराए ते वठी रहयो आए वो उन जे मिल्कियत म फायदो वठन जो मालिक थिंदो जो आले में छाय त तो जे शख्स मालिक आ है वो आमल जे अमल जो मालिक आ है ए जे शख्स आमल आ है वो शख्स जे है उजरत जो मालिक आ है यो फरक आ है जो आले इजारे में हाण ज्वा जिसमें ज्वालो आम ज्वालो खास आ आम ही आए तो शख्स चे तो अगर कोई फुलानो कम करें मसलन अगर को मुझे लाए मसलन मुझे एक जरेब है इतों जो को है गाह लुणी इंद मसलन तो उन पैसा डीस हाँ ही शख्स जो को है मूं ईअं नथो करे कंहिंखे चए थो कोई बि अगरि इहो कमु करे आयो त उनखे हेतिरा पैसा ॾींदुसि इन खे चवंदा आहिनि जुआल आम हिन आम तौर ते इहो जेको आहे जुआलो करार ॾिनो अथई ॿियो दफ़ो जुआल ख़ासि आहे मसल हिकिड़े ख़ासि शख़्स खे ख़ासि माण्हूअ खे हीउ चए थो त अगरि मुंहिंजो फलाणो कमु करे आहे त तोखे हेतिरा पैसा ॾींदुसि हाणे इनखे चवंदा आहिनि जुआल ख़ासि हा ज्ल ज कु आकाम तीन खिमत में अर्ज क्या मसलन हाँ जुआले करार दियण के मतलब चे तो मुझे औलानो कम अगर तू करें आए तो मैं तोरा पैसा ेचारों को आमिल है वो कम जो आए करुण करुण है उन्होंने शुरू किया है हाँ जो जायल है जे ये पैसा करार दिणा वो चाहे तो बहुत बस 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 कम तुम तो खान। करा चाहें कम, या मानु कम करुण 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 कर तो इन मानू के ओतरा पैसा दियना पवाना जो कम किया पैसा दे खी बी सूरत है तो बबा जो आमिल है है कम के तक करंजाम न दे अगर च यो आमिल जो कम करणवारो है इन अद कम अंजाम दिनों हो इन हक है इन कम हथ खे पर यो पैसा वगैरह वी नाड़ी हाँ। अड़ी सूरत है जैम में योजना आमिल है जैसे चो अगर फुलानों कम कद के पैसा डे यो जो उन सूरत में इन कम त हथ सके कह सूरत, सूरत में उन सूरत में जै अगर इो हथ इन जो कम थो तो इन सूरत में मालिक के नुकसान पे तो इन सूरत में जो आमिल है जो कम करो है इन कम त हथ ना खी मसालो मसाल

हाणे अगरि कोई माण्हू कंहिं जॻह खे कंहिं माग खे कंहिं मकान खे किराए ते वठे थो हाणे ॿिए खे ॾियणु चाहे थो त हाणे ॿिए खे बि जेको आहे साॻी क़ीमत में जेको आहे किराए ते ॾिए हा अलबता इहो माण्हू जेको आहे उनखां कुझु पैसा जेको आहे वठी सघे थो उहो कब्ज़े जो जेको हक़ु अथव उनखां वठी सघे थो मसल जेको हिनखे असली माल खे ॾिनो आहे कब्ज़े जो हक़ु उहो ॿिए खे ॾिनो अथई उन खां कुझु पेसा वठी ऐं किराए ते हुनखे उहा ई जाइ ॾिए थो हाणे अगरि मालिक जेको आहे उहो किराएदार सां इहो शर्त करे थो त बाबा वीहनि सालनि ताईं तोखे जेको आहे हीअ मिल्कियत हूंदी पर हिन मिल्कियत में तो हक़ तोखे हक़ु नाहे त हिनजे ना किराए में जेको आहे इज़ाफ़ो करे हाणे अगरि इहो अगरि उहे माण्हूअ खे बि ॾे या मिल्कियत त हुन में किराए में इज़ाफ़ो न कंदी

कर्ज़ जा रहन जा ऐं हवाले जा आकाम आहिनि कर्ज़ु छा के चवंदा आहिनि कर्ज़ु हीअ आहे त इंसानु जेको आहे कंहिंखे पंहिंजो मालु ॾिए ताकि उहो माण्हू हिन खे इन जे माल खे इस्तेमालु करे पोइ आईंदा जेको आहे इन माल जहिड़ो ॿियो माल ॾिएसि या उन जी क़ीमत जेको आहे इन असली जो कर्ज़ु ॾियण वारे खे अदा करे कर्ज कर्ज़ु एक सवाब अमल है कुरान में रिवायतुनि में ताक़ीद कई वई आहे त इंसानु कर्ज़ु ॾिए ऐं इंसाननि जी जेके माण्हू न्याज़मंद आहिनि मोहताज आहिनि हुननि मदद करे पर कर्ज़ु घुरण कर्ज जो हुकुमु छा आहे आया कर्ज़ु घुरी सघिजे थो चवनि था कर्ज़ु घुरणु जेको आहे हिकु मक़रू अमल हिकु नापसंदीदा अमल अगर इंसान के ज़रूरत है इन सूरत में उनकी क्राहत घटे थी अलबतः क्राहक खत्म नी थी थे थी। चाहिए जी, जी जरूरत जी है इंसान के ओतरी क्राहत जकी है घटे थी अलबत् अगर इंसान मजबूर है इंसान जो है उन या उनकी इज्जत के खतरो अगर कर्ज न तो वे मतलब एक मू वि वेचारो बीमार अगर कर्ज न तो वे तो मरी वो अगर इंसान कर्ज न तो वे तक इज्जत के लिए मसलो है इन सूरत में जो है कर्ज वकरू ना है बल्कि इन सूरत में कर्ज लाजिम ए ज़रूरी तस कर्ज या मुस्तहब लेकिन जरूरत की सूरत में उनकी क्राह घट वजे थी ए अगर इंसान मजबूर है आ सूरत में असल में क्राहक नी रहे बल्कि कर्ज वाजिब है कर्ज जम एक दफो कर्जो है वो टाइम टाइमवारो वा है यानि फिक्स्ड उन टाइम रखल है तब ही कर्ज तो दे रो एक महीने का पिजाएं या एक हफ्ते का या एक साल का यानी टाइम इंसानु कर्ज़ु ॾियण वारो फिक्स करे थो त हिन टाइम ते तोखे जेको आहे मूंखे कर्ज़ु वापसि करिणो आहे लेकिन ॿियो दफ़ो हिकिड़ो कर्ज़ु जेको आहे उहो बग़ैर कंहिं टाइम ऐं बग़ैर कंहिं मुदत जे आहे मसलनि कर्ज़ु ॾियणु वारो चएसि बाबा हीउ तोखे मां कर्ज़ु ॾियां थो जॾहिं थी सघे मूंखे वापसि ॾिजां त बसि कर्ज़ जा ॿ क़िस्म आहिनि हिकिड़ो टाइम वारो हिकिड़ो जेको आहे बग़ैर मुदत वारो जंहिंमें टाइम रखियलु न आहे जंहिंमें जेको आहे जेको आहे कर्ज़ु वापसि करे हाणे कर्ज़ जा अहकाम छा आहिनि अगरि कर्ज़ु ज़माने वारो हुजे उन में टाइम रखियलु हुजे त जेको हाणे कर्ज़ु ॾियण वारो आहे उहो हक़ु रखे थो त टाइम जे पूरे थियण सां जेको आहे उन माण्हू खां उन कर्ज़ जो मुतालबो करे अलबत टाइम खां पहिरियां कर्ज़ु ॾियण वारो अगरि जे हुनजा पैसा आहिनि हुनखे ॾिना उनकी मिल्कियत तो में करार ना थे। लेकिन टाइम का पूरा थे का पर्व इन कर्ज वारी के हक कोर्ज वे का मुतालबो कर घुरे तो कर्ज, कर्ज मुझे पैसा वापस डे अलबत्त अगर कर्ज जो अड़ो किस्म है जैमें टाइम रखे रखल रिखे ना मुद्दत रखल ना तो इन सूरत में कर्ज है दियण वो उको है

واسالك خير ما تعلم واعوذ بك من شر ما تعلم فانك تعلم ولا نعلم